ସାର୍ ଟାୟାରଟା ପଙ୍କଚର ହେଇଯାଇଛି, ବଦଳେଇବାକୁ ପଡ଼ିବ। ସାର୍ ଗୋଟେ ଭୁଲ ହେଇଛି ସାର୍, ଷ୍ଟେପିଂଟା ଛାଡ଼ି ଦେଇ ଆସିଛି। चाबी रखिदियो, काली आसी ऑफिस तुम दरमा बुझी नहीं जीव। आज्ञा एथर क्षमा कर दिंतु, आ भूल होबनी। तुम आसपार देवेंद्र एते वर्ष धरी चाकरी करुथला, एई थरक पई ताकू तो चल। गुड नाइट। देख मिस्टर, मु तुमको मोर चेन बंधा रखी थाना रु मुकुळे आनिली बोली भावनी जे मु तुम प्रेम रे पड़ी जाईची। एई जो ड्रामा तमे करूछ मु सब बुझी पारुची। बाहाना देखै प्रथमे क्लास रु डाकी आनिलो, पुणी चा पीवा को डाकिबो, तापरे कहबो तमे बहुत सुंदर, तापरे कहबो मु तुमको भल पाए। मु एते मूर्ख नुहे मो बोपालो। आउ जदी मो संगे एमिति चालाकी करिवो तेबे मते चिन्हिबो। ए सही चेन ना जहाँ को बंधा रखी तुम मत हाजत छड़े मु केवल तुमको ये चेन फेरिया आसती तुम सांगे बस चा पीवा कि भल पाइबा नुहे किंतु एबे भाबुची तुम परी गोटे सरल और सुंदरी झीर प्रशंसा करवा निहाती दरकार। आउ ताकू चा पीवा डाकी नहीं कहवा उचित। मु तुमको शट अप मो बोपालो। फैशन वाली चाली तो बॉम्बे दिल्ली मो भोपालो आलो चगली राग तो नाली कथा बंदूक गुली मो भोपालो सबु झियंक गोटिए रोग नाको अगरे तांकरी राग छू छू देबे ठेली मो भोपालो फैशन वाली चाली तो बॉम्बे दिल्ली मो भोपालो गोरी तू साते लोटनी पारा केबे मोहाते दबुलो धरा मते देखे छटक छई फसेई देलो आखि नचे सबु झियंक पुरुणा खोई भितरे हकु ऊपरे नाई मिछे मिछे देबे गाली मो भोपालो उचुकी गाली फैशन वाली चाली तो बॉम्बे दिल्ली मो भोपालो कहूची आज रखी था मने उडेई नेबी ततेलो दिने सहर सारा पड़ी बहुरी ततेलो किए करिछि छोरी सबु झियंक गोटिए दोष आगरे कांद पछरे हस गोड़ेई गोड़ेई मली मो भोपालो उचुकी गाली फैशन वाली चाली तो बॉम्बे दिल्ली मो भोपालो
আলো চগলি রাগ তো নালি কথা বন্দুক গুলি মো গোপালো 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 আরে পণ্ডিতে আজি কোন এঠি କଥା କଣ କି ଆଜ୍ଞା ଏ ବର୍ଷାରେ ଜଗନ୍ନାଥ ମନ୍ଦିରରୁ ଖଣ୍ଡେ ଭାଙ୍ଗି ଯାଇଛି ଆମେ ତାକୁ ନୂଆ କରି ତୋଳିବାକୁ ଚାହୁଁଛୁ ଠାକୁରେ ତ ଆପଣଙ୍କୁ ସବୁ କିଛି ଦେଇଛନ୍ତି ଆପଣ ଯଦି କିଛି ଦାନ କରନ୍ତେ ତାହେଲେ କାମଟା ସୁରୁଖୁରୁରେ ହେଇଯାଆନ୍ତା ପଣ୍ଡିତେ ସ୍କୁଲ ଡାକ୍ତରଖାନା କି ଅନାଥ ଆଶ୍ରମ ପାଇଁ ଯଦି ଚାନ୍ଦା ଦରକାର ଦବାରେ ମୋର କିଛି ଆପତ୍ତି ନାହିଁ କିନ୍ତୁ ଠାକୁର ମନ୍ଦିର ଏ ସବୁ ଫାଲତୁ କାମ ପାଇଁ ମୋ ପାଖରେ ପଇସା ନାହିଁ ଆଉ ଗୋଟେ କଥା ମନେ ରଖନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ଠାକୁର ମତେ କେବେ କିଛି ଦେଇନାହାନ୍ତି ଯାହା କିଛି ବି ମୋ ପାଖରେ ଅଛି ସେ ସବୁ ମୁଁ ମୋ ପରିଶ୍ରମ ଆଉ ବୁଦ୍ଧି ବଳରେ ଅର୍ଜନ କରିଛି ତାମାନେ ଆପଣଙ୍କର ଠାକୁର ଦେବତାଙ୍କ ଉପରେ ବିଶ୍ୱାସ ନାହିଁ ତମର ସେ ଠାକୁରଙ୍କୁ କେବଳ ଧର୍ମଭୀରୁ ଆଉ ଦୁର୍ବଳ ଲୋକମାନେ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତି ମୁଁ ନୁହଁ କ୍ଷମା କରିବେ ଦେବେନ୍ଦ୍ର ବାବୁ ମୁଁ ବୋଧହୁଏ ଭୁଲ ଜାଗାକୁ ଚାଲି ଆସିଛି କିନ୍ତୁ ଗୋଟାଏ କଥା ମନେ ରଖନ୍ତୁ ଭଗବାନ ସବୁ ସହନ୍ତି କିନ୍ତୁ ଗର୍ବ ସହନ୍ତିନି ତାଙ୍କ ମାଡ଼ରେ ଶବ୍ଦ ନାହିଁ କିନ୍ତୁ ଜୋର ଅଛି ହଉ ତମ ପାଖରୁ ବାଣୀ ଶୁଣିବା ପାଇଁ ମୋ ପାଖରେ ସମୟ ନାହିଁ ଫର ମି ଟାଇମ ଇଜ ମନି ହଁ ସମୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ପଇସା ହେଇପାରେ କିନ୍ତୁ ବେଳେ ବେଳେ ସେଇ ପଇସା କାହା ପାଇଁ ଗୋଟାଏ ମୁହୂର୍ତ୍ତ ବି କିଣିପାରେ ନା ଭଗବାନ ଆପଣଙ୍କର ମଙ୍ଗଳ କରନ୍ତୁ